presented by Axis Music. DJ मिट्ठू, राजा पटसोनी। नचे खातिर आइल बारू बबुनी बंगाल से, पागल बनवले बारू नागिन के चाल से। केहू नहीं बाचल तोरा लबे वाला जाला से, हम दीवाना बानी खुला खुला बाला से। आओ हेने फीस दी गलिया पर किसली, उठ के चुसाई 10 ढोरी खातिर 20 दिन। नचे खातिर आइल बारू बबुनी बंगाल से, पागल बनवले बारू नागिन के चाल से। केहू नहीं बाचल तोरा लबे वाला जाला से, हम दीवाना बानी खुला खुला बाला से। आओ हेने फीस दी गलिया पर किसली, उठ के चुसाई 10 ढोरी खातिर 20 दिन। DJ मिट्ठू, राजा पटसोनी। पोरे पोरे देह गदर आइल बाटे रे, अब गे जवानी तोहर आइल बाटे रे। भीतरी ले ओगिया लहकल बाटे रे, देखिए के मनावा सनकल बाटे रे। आओ हेने फीस दी गलिया पर किसली, उठ के चुसाई 10 ढोरी खातिर 20 दिन। पोरे पोरे देह गदर आइल बाटे रे, अब गे जवानी तोहर आइल बाटे रे। भीतरी ले ओगिया लहकल बाटे रे, देखिए के मनावा सनकल बाटे रे। आओ हेने फीस दी गलिया पर किसली, उठ के चुसाई 10 ढोरी खातिर 20 दिन। DJ मिट्ठू, राजा पटसोनी। राइटर इंद्रजीत महेंद्र आशीष, संजीत संवरिया तो दिए नहीं फीस। धैये के गलिया पर ले लिए किस, तोहरा मशीनिया में डाल दे गिरीश। आओ हेने फीस दी गलिया पर किसली, उठ के चुसाई 10 ढोरी खातिर 20 दिन। राइटर इंद्रजीत महेंद्र आशीष, संजीत संवरिया तो दिए नहीं फीस। धैये के गलिया पर ले लिए किस, तोहरा मशीनिया में डाल दे गिरीश। आओ हेने फीस दी गलिया पर किसली, उठ के चुसाई 10 ढोरी खातिर 20 दिन। नचे खातिर आइल बारू बबुनी बंगाल से, पागल बनवले बारू नागिन के चाल से। केहू नहीं बाचल तोरा लबे वाला जाला से, हम दीवाना बानी खुला खुला बाला से। आओ हेने फीस दी गलिया पर किसली, उठ के चुसाई 10 ढोरी खातिर 20 दिन। Axis Music Recording Studio.